एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। संसद दे दौनें सदनें च अज्ज राष्ट्रपति हुंदे अभिभाषण उप्पर धन्नवाद प्रस्ताव पर चर्चा शुरू होई। कुलगाम जिले च आतंकवादियें इक साबका फौजी दी हत्या करी दित्ती, उंदे परिवार दे दो जी घायल। उपमुक्खमंत्री होरें भवन ते होरनें निर्माण कम्में कन्नै जुड़े दे श्रमिकें मजदूरें दी भलाई बेहतरी सरबंधी बोर्ड दे कनून नियमें दी कताब जारी कीती। राष्ट्रव्यापी वाटरशैड यात्रा गी प्रदेश च ग्रामीण विकास मंत्री जावेद डार होर झंडी दस्सियै रवाना करङन। मौसम विभाग नै 10 फरवरी तगर कुतै-कुतै बरखा ते बर्फबारी दे असार दस्से न। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। शुक्रिया अभिलाषा। लोकसभा च अज्ज राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव उप्पर चर्चा शुरू होई। बीजेपी दे रामवर सिंह बिधूड़ी होरें धन्नवाद प्रस्ताव पेश करदे होई नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व आह्ली सरकार आसेआ कीते गेदे कम्में ते आम लोकें दी भलाई बेहतरी आह्ली योजनाएं गी गिनाया। उनें राश्ट्री राजधानी दिल्ली च आयुष्मान भारत ते प्रधानमंत्री आवास योजना जनेहियें होरनें स्कीमें गी लागू नेईं करने पर आम आदमी पार्टी दी सरकार दी नुक्ताचीनी कीती। उनें आखेआ जे दिल्ली सरकार लोकें गी सेह्त, घर मकान ते होरनें बुनियादी सेवाएं कोला वंचित रक्खा करदी ऐ। तोआईं राज्यसभा च बी अज्ज राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव पेश कीता गेआ। बीजेपी दे किरण चौधरी होरें आखेआ जे सरकारै करसानें दी औंदन दूनी करने लेई महत्वपूर्ण गैईं पुट्टियां न। उनें आखेआ जे विरोधी धड़ा राई-बाई गी लेइयै सरकार दियें स्कीमें दे बारे च झूठा अभियान चला करदा ऐ। चर्चा च हिस्सा लैंदे होई कांग्रेस दे मल्लिकार्जुन खड़गे होरें बेरोजगारी, मंगाई ते अमरीकी डालर दे मुकाबले भारती रपेऽ दी कीमत च गिरावट उप्पर चिंता प्रकट कीती। तोआईं लोकसभा च धन्नवाद प्रस्ताव उप्पर चर्चा दौरान कांग्रेस दे लीडर राहुल गांधी होरें बेरोजगारी दा मसला पुट्टेआ ते आखेआ जे सरकार गी इत्त भेठा चेचा ध्यान देना लोड़चदा। उनें आखेआ जे सरकार आसेआ शुरू कीते गेदे मेक इन इंडिया कार्यक्रम ऐ ते बड़ा अच्छा विचार, पर इसी ढंगै सिर लागू नेईं कीता जा करदा। महाकुंभ च किश रोज पैह्ले मची दी नस्स भज्ज च होई दियें मौतें गी लेइयै विरोधी धड़ें अज्ज संसद दे दौनें सदनें च हंगामा मचाए दा रक्खेआ। कांग्रेस ते समाजवादी पार्टी सने सब्भनें विपक्षी पार्टियें सरकार उप्पर मौतें दा आंकड़ा छपैलने दा आरोप लाया। इनें सदस्यें सरकार खलाफ नारेबाजी कीती। अज्ज बडलै जिसलै लोकसभा शुरू होई तां विरोधी धड़ें हंगामा शुरू करी दित्ता ते मगरा सदन थमां वाकआउट करी दित्ता। कश्मीर घाटी दे कुलगाम जिले च आतंकवादियें दे इक हमले च इक साबका फौजी दी मौत होई गेई ऐ ते ओह्दी घरै-आह्ली ते धीऽ जख्मी होई गेइयां न। जिले दे बेहीबाग इलाके च आतंकवादियें मंजूर अहमद वागे नां दे साबका फौजी ते ओह्दे परिवार पर गोलीबारी कीती। हमले दे बाद इनें त्रौनें गी अस्पताल पुजाया गेआ, पर साबका फौजी दी रस्ते च गै मौत होई गेदी ही। उआं ओह्दी धीऽ ते घरै-आह्ले दी हालत खतरे शा बाह्र ऐ। सूत्रें जानकारी दित्ती ऐ जे पुलस, नीम फौजी बल ते फौज ने इलाके दी घेराबंदी करियै हमलावरें दी तुपाई लेई अभियान चलाए दा ऐ। सूत्रें दस्सेआ जे वागे गी ढिड्डै च गोली लग्गी ही, जिसलै जे दौनें महिलाएं गी लत्तें च गोलियां बज्जियां न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें इस हमले दी सख्त निंदेआ करदे होई साबका फौजी दी मौत पर गैह्रा दुख प्रकट कीता ऐ। उनें शहीद साबका फौजी गी श्रद्धांजलि बी भेंट कीती। उपमुक्खमंत्री सुरेंद्र चौधरी होरें अज्ज जम्मू कश्मीर च इमारतें ते होरनें निर्माण कम्में गी करने आह्ले श्रमिकें मजदूरें दी भलाई बेहतरी सरबंधी बोर्ड दे नियमें कायदें सरबंधी कताब जारी कीती ते कन्नै इक पोस्टर बी, जेह्दे च इनें लोकें लेई शुरू कीते गेदे कम्में ते प्रोत्साहनें गी उजागर कीता गेदा ऐ। बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अफसर मुनीर इस्लाम बी इस मौके मौजूद हे। इस कताब च ओह् सारे कनून ते नियम दर्ज न जेह्ड़े इनें श्रमिकें दे मामले च इंदी भलाई बेहतरी गितै अपनाए जाई सकदे न। मगरा उपमुक्खमंत्री होरें केईं प्रतिनिधिमंडलें कन्नै बी मलाटी कीती। इस दौरान उनें सब्भनें प्रतिनिधिमंडलें दे मुद्दें गी ध्रोइयै सुनेआ ते यकीन दोआया जे उंदे हर जायज मसले दा नबेड़ा तौले शा तौले पैह्ल दी बिनाह पर कीता जाग। भारती अमरीकी मूल दी गायिका उद्यमी चंद्रिका टंडन होरें गी उंदी एल्बम त्रिवेणी लेई ग्रैमी पुरस्कार हासल होआ ऐ। इस एल्बम च चंद्रिका होरें प्राचीन धुनें ते वैश्विक संगीत दा इक अनोखा मेल प्रस्तुत कीता ऐ। बड़ी मती प्रतिष्ठा आह्ले सम्मान दा ऐलान अमरीका दे लॉस एंजलिस च 67वें सालाना ग्रैमी अवार्ड्स दौरान कीता गेआ। टंडन हुंदी एह् उपलब्धि उंदी सग्गोसार संस्कृति विरासत ते संगीत सरबंधी हुनर दे बड़े शानदार मेल उप्पर लोऽ पांदी ऐ ते एह् अंतर्राश्ट्री संगीत दी दुनिया च इक बड़ा गै बड्डा संग-ए-मील ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें चंद्रिका टंडन होरें गी उंदी एल्बम त्रिवेणी लेई ग्रैमी अवार्ड हासल करने पर मुबारकबाद दित्ती ऐ। सोशल मीडिया पोस्ट च टंडन हुंदा भारतीय संगीत प्रति जुनून, इक उद्यमी ते संगीतकार दे तौरा पर उंदी उपलब्धियें दी सराहना कीती। उनें आखेआ जे टंडन होर मते सारे लोकें लेई प्रेरणा देआ करदियां न। कला, शिक्षा ते रचनात्मक सिखलाई गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै उधमपुर च कुड़ियें दे सरकारी हाई स्कूल ने समग्र शिक्षा दी पैह्लकदमी तैह्त इक माध्यमिक आर्ट एंड क्राफ्ट रूम खोलेआ ऐ, जेह्दे उप्पर 14 लक्ख 5000 रपेऽ दी लागत आई ऐ। इसी नमीं सुविधा लेई बड़ी मती खुशी जाहिर बच्चें कीती ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई इक विद्यार्थी ने आखेआ। मेरा नाम रानू देवी है और मैं गवर्नमेंट गर्ल्स हाई स्कूल में पढ़ती हूँ और ये जो हमें समग्र शिक्षा के अंडर हमें art and craft room provide किया गया है, इससे हमें बहुत ज़्यादा फ़ायदा होता है क्योंकि हम नई-नई चीज़ें सीखते हैं। और पहले जो था, हम नीचे पढ़ते थे दूसरे कमरों में। और मैं धन्यवाद देना चाहूँगी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन का और अपने प्रधानमंत्री जी। मैं चाहती हूँ कि और बाकी स्कूलों को भी art and craft room provide किया जाए। इस बारै गल्ल करदे होई स्कूल दियां प्रभारी सरिता कुमारी होरें आखेआ। ये हमारे लिए बहुत खुशी की बात है कि हमारे स्कूल में ऐसा रूम हमें प्रोवाइड करा दिया गया है। हमारे स्कूल के बच्चों को काफ़ी लाभ होगा। पहले हम अपने इन बच्चों को कोई भी एक्टिविटीज़ कराते थे आर्ट क्राफ्ट के तहत, तो हम क्या करते थे, आईसीटी लैब में कोई कॉर्नर ढूंढते थे। अब ये कमरा मिलने के बाद हमें एक सुविधा हो गई है कि हम यहाँ पर अलग से इनको डिफरेंट टेक्निक्स और डिफरेंट एक्टिविटीज़ करा सकते हैं। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै अभिलाषा शर्मा, पर ओह्दे कोला पैह्लें इक सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते डीटीएच पर बी सुनी सकदे ओ। पानी दे टिकाऊ प्रबंधन बक्खी इक महत्वपूर्ण गैंह दे तौर पर भारत सरकार इक वाटरशैड यात्रा दी शुरुआत करने जा करदी ऐ, जेह्दा मकसद प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना दे दूए गेड़ तैह्त मुल्ख भरै च बड्डे पैमाने पर जागरूकता पैदा करना ऐ। इस अभियान दी शुरुआत 5 फरवरी गी कीती जाग। राष्ट्री सतह पर राई-बाई ते ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान होर करङन, जेह्दा जम्मू कश्मीर सने समूलचे मुल्खै च वर्चुअल प्रसारण बी कीता जाग। जम्मू कश्मीर च एह्दा कन्नो-कन्नी उद्घाटन इत्थूं दे ग्रामीण विकास मंत्री जावेद अहमद डार होर करङन। जागरूकता ते प्रचार लेई इक वाटरशैड यात्रा वैन चलाई जाग, जेह्ड़ी भलेआं अज्जै-कल्लै दी डिजिटल उपकरणें कन्नै लैस होग ते समूलचे जम्मू कश्मीर च 2400 किलोमीटर दा सफर तय करदे होई घट्टो-घट्ट 5 लक्ख लोकें तक्कर पुज्जोग, उंदे कन्नै गल्लबात करोग ते कार्यशालाएं दा सरिस्ता करोग। सामुदायिक गतिविधियें दा आयोजन करियै लोकें गी दिलचस्प ढंगै कन्नै जागरूक बनाया जाग। एह् अभियान 1 मार्च 2025 गी जम्मू च खत्म होग। इस दौरान जल संरक्षण, मिट्टी दे नरोएपन ते बरखा दे पानी गी जमा करियै रक्खने बारै बी जागरूकता फैलाई जाग। भौर पालन ते मखीर सरबंधी राष्ट्री मिशन तैह्त कृषि उत्पादन ते करसान कल्याण मैह्कमे आसेआ पुंछ जिले च द'ऊं दिनें दे जिला सतह दे इक सिखलाई कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। इस कार्यक्रम दा उद्घाटन पुंछ थमां विधायक एजाज जान ते सुरनकोट थमां विधायक चौधरी मोहम्मद अकरम होरें सांझे तौर पर कीता। इस कार्यक्रम च तकरीबन 250 शा मते करसानें हिस्सा लेआ, जित्थै उ'नेंगी भौर पालन, मखीर दा उत्पादन ते एह्दे नै माली फायदें बारै जानकारी दित्ती गेई। इस दौरान राई-बाई ते बागवानी क्षेत्र दे माहिरें भौर पालन सरबंधी तकनीकें, रोग प्रबंधन ते मिशन तैह्त उपलब्ध सरकारी सब्सिडी दे बारै च उ'नेंगी जानकारी दित्ती। इस मौके पर बोलदे होई एमएलए एजाज जान होरें आखेआ। इस दूर दराज बॉर्डर, फार फ्लंग एरिया में ये कोशिश कर रहे हैं कि लोगों को फायदा हो। और साथ में एक कहूँगा कि कमी हमारे अंदर, डिपार्टमेंट के अंदर नहीं है, हमारे अंदर, क्योंकि हम डिपार्टमेंट की फैसिलिटीज उठा नहीं पा रहे। मैंने चीफ साहब को भी कहा कि लोगों को ज़्यादा एंगेज करने के लिए आप एक नया प्रोजेक्ट बनाइए डिस्ट्रिक्ट पुंछ का, ताकि लोगों को जब ये लगेगा कि ज़्यादा फ़ायदा मिल रहा है तो लोग इस तरफ आएंगे। आज जो यहाँ पे स्टॉल्स लगे हैं, उस पर मुझे बड़ी खुशी हुई कि 2019 से उस पर काम कर रहे हैं और बड़ा पॉजिटिव मुझे उनका लगा और कॉन्फिडेंस लगा उनमें। कठुआ थमां विधायक डाक्टर भारत भूषण होरें पीने आह्ले पानी दी लोड़ गी पूरा करने दे मकसद कन्नै अज्ज लखनपुर च अमृत योजना दी शुरुआत कीती। इस मौके पर उंदे कन्नै डीडीसी वाइस चेयरमैन सने लखनपुर थमां मन्ने परमन्ने दे लोक बी उत्थै मजूद हे। अमृत जल जीवन मिशन योजना गी 4 करोड़ 50 लक्ख रपेऽ दी अंदाजन लागत कन्नै शुरू कीता गेआ हा ते एह् लखनपुर दी 5000 शा मती आबादी दी जरूरतै गी पूरा करोग। इस मौके पर बोलदे होई कठुआ दे विधायक डाक्टर भारत भूषण होरें आखेआ। तकरीबन 5000 के करीब पॉपुलेशन है और उनको पर डे जो पानी की रिक्वायरमेंट है, वो तकरीबन 50,000 लीटर पानी उनको अवेलेबल था और पाइपें वगैरह सारा पुरानी लगी हुई थी और सारा सिस्टम को ऑगमेंटेशन की जरूरत थी। और हमने ये आज जल जीवन मिशन के तहत जो अमृत स्कीम है, उसके तहत ये नया एक इन्होंने प्रोजेक्ट एक्सईएन साहब ने भेजा था, वो अप्रूव हुआ गवर्नमेंट ऑफ इंडिया की तरफ से और तकरीबन 4.5 करोड़ रुपए की लागत से ये नया प्रोजेक्ट जो है, ये पानी की रिक्वायरमेंट जो लखनपुर की 2040 तक प्रोजेक्टेड पॉपुलेशन को ध्यान में रखते हुए किया हुआ है इन्होंने। उत्तराखंड च इसलै चला'रदी 38मीं राश्ट्री खेड्डें च कर्नाटक दे 15 ब'रें दे जोनाथन गेविन एंटनी होरें पुरुशें दी 10 मीटर एयर पिस्टल स्पर्धा च सीनियर राश्ट्री खडारियें गी हराइयै सुन्ने दा तगमा अपने नांऽ कीता। एंटनी होरें 240.7 अंकें कन्नै पैह्ली थाह्र, जिसलै के सर्विसेज दे रविंदर सिंह होरें 240.3 अंकें कन्नै दूई थाह्र हासल कीती। इसलै अंक तालिका च सर्विसेज दी टीम 17 सुन्ने दे, 10 चांदी दे ते 8 कैंह् दे तगमे जित्तियै पैह्ली थाह्र पर ऐ। दूई थाह्र पर 17 सुन्ने दे, 9 चांदी दे ते 9 गै गै कैंह् दे तगमे जित्तियै कर्नाटक ऐ ते महाराष्ट्र नै 13 सुन्ने दे, 23 चांदी दे ते 16 कैंह् दे तगमे जित्तियै अंक तालिका च त्री थाह्र हासल कीती ऐ। मौसम विभाग नै जम्मू कश्मीर च 10 फरवरी तगर किश थाह्रें पर रुकी-रुकियै बरखा ब'रने ते बर्फबारी दा अनुमान जताया ऐ। मैह्कमे दा आखना ऐ जे अज्ज रातीं मौसम बदलोखड़ा रेही सकदा ऐ ते उप्परली धारें पर हल्की बरखा ते बर्फबारी होई सकदी ऐ। एह्दे अलावा 4 थमां लेइयै 5 फरवरी तगर गासें च बद्दल घनोए दे रौह्ने ते टामी-टामी थाह्रें पर हल्की थमां दरम्याने दर्जे दी बरखा ब'रने ते बर्फबारी दे इम्कान दस्से गे न। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। संसद दे दौनें सदनें च अज्ज राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव उप्पर चर्चा कराई गेई। कुलगाम जिले च आतंकवादियें इक साबका फौजी दी हत्या करी दित्ती, उंदे परिवार दे दो जी घायल। उपमुक्खमंत्री होरें भवन ते होरनें निर्माण कम्में कन्नै जुड़े दे श्रमिकें मजूरें दी भलाई बेहतरी सरबंधी बोर्ड दे कनूनें नियमें दी कताब जारी कीती। राष्ट्रव्यापी वाटरशैड यात्रा गी प्रदेश च बी ग्रामीण विकास मंत्री जावेद डार होर झंडी दस्सियै रवाना करङन। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।